खोज संगठन इसरो आसेआ श्रीहरिकोटा च सतीश धवन केंद्र थमां चंद्रयान 3 कीता गेआ प्रक्षेपित। राष्ट्रपति, प्रधानमंत्री ते साइंस टेक्नोलॉजी मंत्री होरें चंद्रयान 3 दे सफल प्रक्षेपण पर इसरो गी दित्ती मुबारकबाद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज दपैह्‌री पेरिस च आदरजोग परौह्ने दे तौरा पर बैस्टिल डे परेड च होए शामल। श्री मोदी होरें गी प्रदान कीता गेआ Grand Cross of the Legion of Honour, France दा सभनें कोला बड्डा अवार्ड। किश्तवाड़ च कीरू डैम कोल होए दे इक शिड़क हादसे च प्रोजेक्ट दे ड्राइवर समेत त्र'ऊं मजूर कर्मियें दी मौत। लेफ्टिनेंट गवर्नर होर सूचना प्रसारण मंत्रालय आसेआ श्रीनगर च लोआई गेदी मल्टीमीडिया प्रदर्शनी दे समापन समारोह च होए शामल। आखेआ, पिछले 9 ब'रें च मुल्ख बदलोआ, इक आर्थिक शक्ति केंद्र ते दुनिया लेई समावेशी विकास दे मॉडल दे रूप। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने अज्ज दपैह्‌री मगरा सतीश धवन अंतरिक्ष केंद्र श्रीहरिकोटा थमां अपना त्रीया चंद्रमा गी जाने आह्ला मिशन चंद्रयान 3 भारी उपग्रह एलवीएम 3M4 राहें छोड़ेआ। उपग्रह एलवीएम 3M4 अपनी श्रेणी दा सभनें शा बड्डा ते भारी उपग्रह, जिसी फैट बॉय दा नांऽ बी दित्ता गेदा ऐ। इस उपग्रह ने दपैह्‌री 2 बजियै 35 मिंटै पर उड़ान शुरू कीती। ज्हारें दी गिनतरी च मजूद दर्शकें उत्साह कन्नै एह् नजारा दिक्खेआ। केंद्री विज्ञान ते प्रौद्योगिकी राज्य मंत्री जितेंद्र सिंह होरें इसरो दे अध्यक्ष एस सोमनाथ ते उंदी टीम गी चंद्रयान 3 दे कामयाब प्रक्षेपण लेई बधाई दित्ती ऐ। इस उपग्रह दी पृथ्वी थमां चंद्रमा दी यात्रा तकरीबन 1 म्हीने दी होग ते 23 अगस्त गी चंद्रमा दी सतह पर चंद्रयान दे उतरने दी मेद ऐ, जित्थै एह् उत्थूं दे 1 दिन सक्रिय रौह्ग। चंद्रमा दा 1 दिन पृथ्वी दे 14 दिनें दी अवधि दे बराबर हुंदा ऐ। चंद्रयान 3 दे कामयाब प्रक्षेपण मगरा इसरो गी बधाइयां थ्होने दा सिलसिला जारी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें इसरो दी टीम ते चंद्रयान 3 मिशन कन्नै जुड़े दे सभनें लोकें गी शुभकामनां दित्तियां न। अपने ट्वीट च राष्ट्रपति होरें आखेआ जे एह् कामयाबी भारत दी अंतरिक्ष दे खेतर च इक होर उपलब्धि ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें चंद्रयान 3 लेई लगातार समर्पित भाव कन्नै कम्म करने आह्ले भारत दे वैज्ञानिकें दी सराहना कीती ते अपने ट्वीट च उ'नें आखेआ जे चंद्रयान 3 ने भारत दे अंतरिक्ष खेतर च इक नमें अध्याय दी शुरुआत कीती ऐ। उ'नें आखेआ जे ओह् अपने वैज्ञानिकें दी लगातार मेहनत, लगन ते जज्बे गी नमन करदे न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें इसरो गी शुभकामनां दिंदे होई आखेआ जे भारत ने चंद्रयान 3 दे सफल प्रक्षेपण कन्नै अज्ज अपनी ऐतिहासिक अंतरिक्ष यात्रा शुरू कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन हुंदे कन्नै अज्ज पेरिस च बैस्टिल दिवस परेड गी दिक्खेआ। भारती सेना दी त्रौनें सेनाएं दी टुकड़ी ते भारती वायु सेना दे हवाई ज्हाजें इस परेड च हिस्सा लैता। इस मौके पर भारतीय दस्ते दी धुन सारे जहां से अच्छा ने समां बन्नी दित्ता। फ्रांस दा राष्ट्री दिवस, जिसी बैस्टिल दिवस बी आखदे न, ओह्दी फ्रांस दे नागरिकें दी जागरूकता च इक विशेष थाह्र ऐ। एह् ध्याड़ा 1799 च फ्रांस दी क्रांति दौरान बैस्टिल दी जेल पर क्रांतिकारियें दे कब्जे दी सम्हाला च मनाया जंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर राष्ट्रपति मैक्रोन हुंदे कन्नै संझा लै डेलीगेशन स्तर दी गल्लबात करङन। ओह् केई भारतीय ते फ्रांसीसी कंपनियें दे सीईओ ते मन्नी परमन्नी दी फ्रांसीसी हस्तियें कन्नै बी गल्लबात करङन। फ्रांस दे राष्ट्रपति होर अज्ज रातीं लै विश्व प्रसिद्ध लौवरे म्यूजियम च प्रधानमंत्री मोदी हुंदे सम्मान च इक रात्रि भोज दी मेजबानी बी करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर भारत दे पैह्ले ऐसे प्रधानमंत्री बनी गे न जिनेंगी फ्रांस सभनें कोला बड्डा नागरिक ते सैनिक सम्मान Grand Cross of the Legion of Honour प्रदान कीता गेआ ऐ। उ'नें एह् सम्मान कल एलिसे पैलेस च फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन हुंदे कोला प्राप्त कीता। एह् सम्मान हासल करने कन्नै हून ओह् विश्व दे प्रमुख नेताएं च शामल होई गे न, जिंदे च दक्खनी अफ्रीका दे साबका राष्ट्रपति नेल्सन मंडेला, वेल्स दे उस मौके दे प्रिंस किंग्स चार्ल्स, जर्मनी दी साबका चांसलर एंजेला मार्केल, संयुक्त राष्ट्र दे महासचिव बुतरस बुतरस घाली ते होर दूए नेता शामल न। इस मौके फ्रांस दे दौरे पर गेदे प्रधानमंत्री हुंदा कल पेरिस पुज्जने पर रेड कारपेट पर स्वागत कीता गेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल फ्रांस दे प्रधानमंत्री एलिजाबेथ बॉर्न ते संसद दे अध्यक्ष गेरार्ड लार्चर हुंदे कन्नै फलदायक बैठकां करदे होई अपना फ्रांस दा दौरा शुरू कीता। इ'नें बैठकें च यूरोप दे मुक्ख मुल्खें कन्नै भारत दे बहुमुखी सैह्योग ते समें पर परखी गेदी रणनीतिक हिस्सेदारी गी होर बढ़ावा देने दे मामले पर चर्चा कीती गेई। हवाई अड्डे पर श्री मोदी हुंदा स्वागत खास भावना कन्नै फ्रांस दे प्रधानमंत्री होरें कीता। उत्थें पुज्जने पर प्रधानमंत्री मोदी होरें गी गार्ड ऑफ ऑनर पेश करियै उंदा समारोहपूर्वक तरीके कन्नै स्वागत कीता गेआ। श्री मोदी ते श्री बॉन होरें बक्ख-बक्ख सहयोगी मामलें उप्पर चर्चा कीती, जिंदे च आर्थिक, बपार, ऊर्जा, पर्यावरण, शिक्षा, रेलवे, डिजिटल जन निर्माण ढांचा ते लोकें कन्नै लोकें दे सरबंध कन्नै जुड़े दे मामले शामल न। पेरिस च जंदी रातीं भारती लोकें दे किट्ठ कन्नै गल्लबात करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत लोकवाद दी जन्मभूमि ते विविधता दा इक माडल ऐ। भारत दे यूनिफाइड पेमेंट्स इंटरफेस यानी यूपीआई दे बजार गी इक मुक्ख विस्तार दिंदे होई श्री मोदी होरें घोशणा कीती जे नमीं दिल्ली ते पेरिस इस गल्ला पर सैह्मत होई गे न जे फ्रांस च अदायगियें लेई इस व्यवस्था गी अपनाया जाग। भारत की धरती भी आज एक बड़े परिवर्तन का गवाह बन रही है। इस परिवर्तन की कमान भारत के नागरिकों के पास है, भारत की बहनों बेटियों के पास है, भारत के युवाओं के पास है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर संयुक्त अरब अमीरात दे अपने पंजमें दौरे पर कल रवाना होआ 'रदे न। उंदा एह् दौरा दौनें मुल्खें दे सरबंधें गी मजबूत करने बक्खी इक होर गैंई ऐ। अबू धाबी च अपने प्रवास दौरान प्रधानमंत्री मोदी होर संयुक्त अरब अमीरात दे राष्ट्रपति ते अबू धाबी दे शासक शेख मोहम्मद बिन जायद हुंदे कन्नै ऊर्जा, खाद्य सुरक्षा ते रक्षा सनें केई महत्वपूर्ण क्षेत्रें पर विस्तार कन्नै गल्लबात करङन। भारत ते संयुक्त अरब अमीरात दी व्यापक सामरिक भ्याली च लगातार बाद्दा होआ 'रदा ऐ ते प्रधानमंत्री हुंदे इस दौरे कन्नै एह्दे च होर मजबूती औग। एह्दे शा पैह्ले प्रधानमंत्री होरें 2015, 2018, 2019 ते 2022 च अपने दौरे दौरान दौनें मुल्खें बश्कार सरबंधें गी मजबूत करने दे जतनें च तेजी आंदी ही। कश्मीर दे शोपियां जिले च गागरन थाह्रा पर कल चिरे संझां गोलियां लग्गने करी त्रै प्रवासी मजूर जख्मी होई गे। इंदी पंछान अनमोल कुमार, हीरा लाल यादव ते पिंटो कुमार दे तौरा पर कीती गेई ऐ। एह् सब्भै शिपोल बिहार दे बसनीक न। उनेंगी इलाज ताईं श्रीनगर दे एसएमएचएस अस्पताल पजाया गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इस हमले दी सख्त निंदेआ करदे होई आखेआ जे मजूरें गी निशाना बनाइयै कीते गेदे ऐसे वैशियाना हमले आतंकवादियें ते उंदे समर्थकें दी हताशा गी दर्शांदे न। उनें आखेआ जे ऐसा करने आह्लें गी सजा दोआने ताईं कोई बी कसर बाकी नेईं रौह्न दित्ती जाग। डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आजाद पार्टी दे चेयरमैन गुलाम नबी आजाद होरें शोपियां जिले च प्रवासी मजूरें पर कीते गेदे आतंकी हमले दी निंदेआ कीती ऐ। श्री आजाद होरें आखेआ जे रमानदारी दे दुश्मन जम्मू कश्मीर च अपनियें भैड़ियें चालें कन्नै प्रवासी मजूरें पर ऐसे हमले करियै रमानदारी ते खुशहाली गी भंग करना चांह्दे न। श्री आजाद होरें प्रशासन गी आखेआ जे ओह् कश्मीर च प्रवासी मजूरें दी सुरक्षा गी यकीनी बनाऽ। उन पे हमला करें, उनको मारें। ये तो अच्छी बात है कि इस दफा उस हमले में वो बच गए, लेकिन इससे पहले भी पिछले कई सालों में उनकी जानें ली गई हैं। हमारे मजदूर भी रियासत के तकरीबन 10-15 सूबों में जाते हैं काम करने के लिए। अगर हमारे मजदूरों के साथ ऐसा कोई करेगा तो हमको कैसा लगेगा? कश्मीर के पूरी आवाम, ये सिर्फ सियासी लीडरों तक महदूद नहीं रहना चाहिए ऐसी हरकतों को कंडम करने के लिए, उन सबको कंडम करना चाहिए। किश्तवाड़ च कीरू पनबिजली प्रोजेक्ट दे कोल होए दे इक शिड़क हादसे च त्र'ऊं मजूर कर्मियें दी मौत होई गेई। एह् हादसा अज्ज दपैह्रीं उसलै पेश आया जिसलै इक गड्डी जेह्दे च एह् सुआर हे डूंह्गे नाले च रुलकी पेई। हादसे दी खबर थ्होंदे गै पुलस, मकामी लोकें ते रेड क्रॉस सोसाइटी दे सदस्यें घटना आह्ली थाह्रा पुज्जियै हादसे दे शिकार त्रौनें लोकें गी किश्तवाड़ जिला अस्पताल पजाया, जित्थै डाक्टरें उनेंगी मृत आने दा घोशित करी दित्ता। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर डाक्टर देवांश यादव ते एसएसपी खलील पोसवाल होरें बी अस्पताल दा दौरा लाया। बाद च एसएसपी होरें दस्सेआ जे इस मामले च एफआईआर दर्ज करियै हादसे दी वजह दा पता लाने लेई जांच पड़ताल शुरू करी दित्ती गेई ऐ। मरने आह्लें दी पंछान मशीन ऑपरेटर अशफाक हुसैन, ड्राइवर बादल सिंह ते वैल्डर छज्जू राम दे रूप च कीती गेई ऐ। तीनों के तीनों उनके एम्प्लॉयज थे और उसमें उन तीनों लोगों की जान गई है। इसके साथ साथ पुलिस ने अभी इसमें एफआईआर भी की है और मौके पर जाके जहां भी एक्सीडेंट्स के कारण हैं और किन कारणों से ये एक्सीडेंट हुआ है। We will ensure fair investigation और स्पेशली कि फ्यूचर में ऐसा नहीं हो और कंपनीज को एडवाइजरी देने की जरूरत है, वो भी हम इनको दें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे अमरीका दे ऐतिहासिक दौरे दे इक म्हीने दे अंदर अमरीका दी इक संसदीय कमेटी ने अरुणाचल प्रदेश गी भारत दा अनत्रुट हिस्से दे तौरा पर मान्यता देने दे इक प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती ऐ। सीनेटर्स जेफ मैकले, बिल हैगर्टी, टिम can ते क्रिस वैन होलेन होरें कल इस प्रस्ताव गी पेश कीता, जेह्दे च अमरीका मैकमहोन लाइन गी भारत ते चीन बश्कार अंतर्राष्ट्री सीमा दे तौरा पर मान्यता दित्ती गेदी ऐ। इस प्रस्ताव कन्नै चीन दे उनें दावें गी पछाड़ लग्गी ऐ, जिंदे च ओह् अरुणाचल प्रदेश दे केई हिस्सें गी अपने इलाके मनदा ऐ। चीन दा एह् दावा ओह्दी लगातार बधदी जा'रदी आक्रामक ते विस्तारवादी नीतियें दा इक हिस्सा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दे श्री प्रताप हायर सकैंडरी स्कूलै च केंद्री सूचना प्रसारण मंत्रालय दे केंद्री संचार ब्यूरो, सीबीसी आसेआ लोआई गेदी मल्टीमीडिया प्रदर्शनी दे समापन समारोह च हिस्सा लैता। उ'नें इस मौके पर आखेआ जे सीबीसी आसेआ सेवा, सुशासन ते गरीब कल्याण दे 9 ब'रें गी दर्शाने लेई लाई गेदी 5 ध्याड़ें दी प्रदर्शनी इक सराहनेजोग कदम ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 9 ब'रें च मुल्ख प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च इक आर्थिक महाशक्ति दे तौरा पर उब्भरेआ ऐ ते दुनिया अग्गें समावेशी विकास दा इक माडल पेश कीता ऐ। उ'नें आखेआ जे एह् 9 ब'रे सभनें नागरिकें लेई मौके ते बराबरी दे इलावा टिकाऊ विकास गी समर्पित रेह् न। उपराज्यपाल होरें आखेआ जे मुल्खै च इसलै बड़ी तेजी कन्नै मूल ढांचे दा विकास, बक्ख-बाह्रे तबके दा सशक्तिकरण ते इक आत्मनिर्भर ते प्रेरणाशील समाज दा निर्माण होआ'रदा ऐ। उपराज्यपाल होरें इस मौके पर बक्ख-बक्ख विभागें आसेआ कल्याणकारी कार्यक्रमें ते दूए पैह्लकदमिएं गी दर्शाने लेई लाए गेदे स्टाल्स गी दिक्खेआ। 2019 के पश्चात समता, न्याय, जवाबदेही, निष्पक्षता और पारदर्शिता स्थापित करके जम्मू कश्मीर को विकसित राज्यों की लीग में पहुंचाने का प्रयास तेज गति से किया जा रहा है। जम्मू कश्मीर कभी आतंकवादियों का हॉटस्पॉट था, आज वो टूरिज्म और तरक्की के हॉटस्पॉट के रूप में जाना जाता है। यहाँ बच्चे बैठे हुए हैं, रोज पड़ोसी मुल्क की कॉल पर स्कूल और कॉलेज बंद हो जाते थे, आपको पढ़ने का अवसर नहीं मिलता था। अब वो दिन खत्म हो गए हैं जब किसी की कॉल पर स्कूल, कॉलेज और व्यापार बंद होगा यहाँ का। जम्मू दे भगवती नगर यात्रा आधार कैंप थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा प्रबंधें बश्कार 226 मोटर गड्डियें च 7245 यात्रुएं दा 12मां जत्था श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा लेई कश्मीर रवाना होआ। एह्दे चा 4101 यात्रु पैहलगाम लेई ते 3144 यात्रु बालटाल आधार कैंप लेई रवाना होए। इ'नेंगी लाइयै हुनै तोड़ी जम्मू आधार कैंप थमां 72,799 यात्रु श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा लेई रवाना होई चुके दे न। इस्सै दौरान कश्मीर च अज्ज संझां 5 बजे तोड़ी 19,072 यात्रुएं पवित्र गुफा च बाबा बर्फानी दे दर्शन कीते। इ'नेंगी लाइयै 1 जुलाई तोड़ी लेइयै हुनै तोड़ी पवित्र गुफा दे दर्शन करने आह्ले यात्रुएं दी गिनतरी 1,81,641 होई गेई ऐ। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल बालटाल रस्तेआं पंजतरनी हुंदे होई श्री अमरनाथ पवित्र गुफा तोड़ी दा दौरा लाया। उ'नें अधिकारियें कन्नै इक बैठक दी प्रधानता करदे होई अमरनाथ यात्रुएं लेई कीते गेदे इंतजामें दा जायजा लैता। स्वच्छता कम्में दा जायजा लैंदे होई चीफ सैक्रेटरी होरें गांदरबल दे एसीडी होरें गी हिदायत दित्ती जे इस गल्ला गी यकीनी बनान जे स्वच्छता टीमें गी रोज इस कम्मै बारै जानकारी दित्ती जा, खासतौरै पर उ'नेंगी जेह्ड़े यात्रा दे रस्ते च तैनात कीते गेदे न, तां जे सालाना अमरनाथ यात्रा गी स्वच्छता ते सफाई गी बढ़ावा देइयै कचरा मुक्त यात्रा बनाया जाई सकै। इस्सै दौरान अग्ग बुझाने आह्ले ते आपातकाल सेवा आह्ले मैह्कमे दे डायरेक्टर आलोक कुमार होरें बी कल बालटाल रस्तेआं पवित्र गुफा तोड़ी दा दौरा लाया। इस मौके पर उ'नें यात्रुएं दी सुरक्षा लेई ते अग्ग बुझाने लेई कीते गेदे इंतजामें दा बी जायजा लैता। सेह्त मैह्कमे ने किश्तवाड़ जिला प्रशासन दे सैह्योग कन्नै दूर दरेड़े ग्राएं दे लोकें गी व्यापक मैडिकल सेवां हासल करोआने ताईं डाक्टर आपके गांव में नांऽ दी इक नमीं पैह्ल शुरू कीती ऐ। एह्दी शुरुआत कल नवापाची मड़वा थमां कीती गेई ते उत्थै लाए गेदे सामुदायिक सेह्त केंद्र च किश्तवाड़ जिला अस्पताल दे माहिर डाक्टरें आसेआ तकरीबन 1376 लोकें दा डाक्टरी मुआयना कीता गेआ। इस्सै तरीके बड़वान दी आफती थारा दे बुनियादी सेह्त केंद्र च लग्गे दे मैडिकल कैंप च 658 लोकें दा डाक्टरी मुआयना कीता गेआ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई किश्तवाड़ दे मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर एम वाई मीर होरें इस नमीं पैह्ल दे बारे च होर मती जानकारी दित्ती। जाएंगे और वहाँ उन लोगों का जो यहाँ नहीं पहुँच सकते, वहाँ पे उनका इलाज करेंगे। और साथ-साथ इसमें वो क्या है कि बहुत से ऐसे एरियाज हैं कि जहाँ से लोग यहाँ नहीं पहुँच सकते और उनकी डिसेबिलिटी जो है, वो डिसेबल्ड हैं और उनको जो सहकारिता मंत्री अमित शाह होरें अज्ज आखेआ जे मुल्खा दी जीडीपी च कृषि ते एह्दे सैह्योगी क्षेत्रें दे योगदान गी कृषि मंडियें गी मजबूत बनाइयै होर बधाया जाई सकदा ऐ ते एह्दे च करसान उत्पादन संगठनें दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। नमीं दिल्ली च करसान उत्पादन संगठन दे रूप च बुनियादी कृषि सहकारिता सोसाइटियें दे राश्ट्री मैगा सम्मेलन गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे आधुनिक टैक्नोलाजी ते बजार दे नमें तौर तरीके अपनाए जान तां कृषि इक लाभकारी कारोबार होई सकदा ऐ। श्री शाह होरें आखेआ जे बुनियादी कृषि सहकारिता सोसाइटियें आसेआ कायम कीते गेदे करसान उत्पादन संगठन उ'नें संगठनें दे मुकाबले करसानें गी बाद्धू फायदा हासल करोआने दी समर्थ रखदे न, जेह्ड़े कुसै इकल्ले करसान कंपनियें जां हिस्सेदारी च कायम कीते जंदे न। राज्यसभा मैंबर इंजीनियर गुलाम अली खटाना होरें कश्मीर च नौकरी करा'रदे जम्मू दे रिजर्व्ड कैटेगरी दे मुलाजमें दी परानी मंग गी हल करने लेई उपराज्यपाल प्रशासन अग्गें प्रार्थना कीती ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें कर्मचारियें गी प्रधानमंत्री पैकेज कर्मचारियें आंगर मानता दित्ती जा तां जे भेदभाव दी भावना गी दूर कीता जाई सकै। भारतीय जनता पार्टी दे राज्यसभा सांसद खटाना हुंदे कन्नै अज्ज केई डेलीगेशनें मलाटी कीती ते अपनी समस्याएं बारै दस्सेआ दसाया। उधमपुर जिला प्रशासन ने उम्मीद स्कीम राहें टिकरी ब्लाक दे इक सैल्फ हैल्प ग्रुप गी सशक्त करदे होई डोगरा ग्रामीण हाट डोगरें दा खाना गी स्थापत कीता ऐ। जेकेआरएलएम दियां मिशन डायरेक्टर इंदु कंवल चिब होरें मंथल ग्रां च डोगरें दा खाना हाट दा उद्घाटन कीता। जेकेआरएलएम दी उम्मीद स्कीम ग्रामीण महिलाएं गी आत्मनिर्भर बनाने च मदाद करदी ऐ। जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन दा मकसद गरीबी दूर करने आस्तै भलेआं मुंडले स्तर उप्पर मजबूत संस्थानें गी स्थापत करना ते गरीबें गी आमदनी देने आह्ले आजीविका दे साधनें च शामिल करना ऐ। की जगह अगर कोई चीज़ ले सकती है तो वो हमारा खाना है, हमारा डोगरी खाना है। तो हमारी कोशिश इस समय ये है और महिलाएं बहुत खुश हैं इस चीज़ को लेकर। मेरा नाम पूजा शर्मा, में मंथल दी रौह्ने आह्ली आं। असें एह् डोगरा खाना इत्थै शुरू कीता। एह् असेंगी इंदू मैम ने मोटिवेट कीता कि तुस लेडीज घर सारे जने खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।